ڈاکٹر में پیرا میڈیکل سٹاف स्टाफ ते तशदु कंदड़ जवाबदारु गिरफ़्तार न थिया एतिजाज कयो वियो बसल रहमान भुटो जी रिपोर्ट मूजिब सिविल अस्पताल जे ओपीडीस जो ओपी टे ॾींहं बि बाएकाट करे एतिजाज कयो वियो एतिजाज कंदड़ डॉक्टर साले मोहम्मद तन्नो डॉक्टर शाहिद अली मीराणी नवीद कुरैशी डॉक्टर इफ़्तार शाह ॿियनि जो चवणु आहे सिविल अस्पताल में बासरनि पारां डॉक्टरनि सां बदतमीज़ी ऐं स्टाफ ते तशदु गिरफ़्तार न आहे करे सघी डॉक्टरनि ऐं हमले रोज़ तशदु ऐं हमलनि जा वाक़िया थींदा था अड़ूँ शिकायतों आला अख्तियार बावजूद को भी कदम नियो जैसे सब डॉक्टर पैरामेडिकल स्टाफ सख्त खौफ़ारे जिंदगी गुजारे रहा है